जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं हरव मीता, अउ अपन चैनल सीजी ब्लॉगर मीता में आप जम्मो झन के स्वागत करत हव। संगवारी हो, कैसे हो आप मन? उम्मीद करत हव आप जम्मो झन स्वस्थ हो, तंदुरुस्त हो अउ एकदम मस्त हो। त मोर बेटा, बड़े बेटा अनु ह तीजा नइ आय रहिस हे, अउ घर म रोवत हे, मम्मी ह आवत नइ हे, अइसे कहिके। त अपन पापा के साथ में मोला लेगे बर आवत संगवारी हो। त मैं हो चुके हूँ अभी तैयार, ओकर बाद फिर हमन ह अपन ससुराल निकलबो संगवारी हो। त चलो आप मन ला दिखावत हूँ ऊपर वाला छत ला संगवारी हो, कइसे तेला देख सकथो संगवारी हो। देख सुग्घर नजारा, एकदम हिल स्टेशन बरोबर लगथे संगवारी हो, मेर के हे। देख सकथो, जेती नजर जात हे ओती पूरा हरा भरा मनमोहक दृश्य हे संगवारी हो। देख सकथो, ओ मेर हवे पेट्रोल टंकी। त चला, ओ डहर आगे चलथन अउ देखाथन आप मन ला। देख सकथो, जेती नजर जात हे ओती पूरा हरा भरा हे संगवारी हो। एक नंबर दिखा संगवारी हो। कमेंट करके बताहू कैसे हे मोर मायके तेला संगवारी हो। ये पूरा प्लाट मोर पापा के संगवारी हो, अभी धान बोआ हे। ये हरे आमा के पेड़ अब्बड़ फरथे। अउ आगे देखाथन सोलर पैनल लगे हे। अउ टंकी हे, मस्त पानी भराथे, हम कूद कूद के मस्त बढ़िया नहाथे संगवारी हो, पेड़ पौधा हे। त जाती बिराती संगवारी हो, मायके के होम टूर करवावत हव। देख सकथव, ये नीचे के नजारा हे। आत हव बेटा, आत हव, ऊपर में हव। आज लटर्रा फरे एकदम, देख सकथव कितना फरे लटर्रा संगवारी हो। फूल मन घलो सुग्घर फूले हे। देख सकथव संगवारी हो, कतेक सुग्घर नजारा हे। इतना शांत माहौल, एकदम स्वर्ग जैसे संगवारी हो। पूरा चारों डहार धान बोआए संगवारी हो। त चलो चलथन संगवारी हो नीचे। चलो नीचे चलत हव। त मोर बेटा, बड़े बेटा अनु ह तीजा नइ आय रहिस हे, अउ घर म रोवत हे, मम्मी ह आवत नइ हे, अइसे कहिके। त अपन पापा के साथ में मोला लेगे बर आवत संगवारी हो। त मैं हो चुके हूँ अभी तैयार, ओकर बाद फिर हमन ह अपन ससुराल निकलबो संगवारी हो। त चलो आप मन ला दिखावत हूँ ऊपर वाला छत ला संगवारी हो, कइसे तेला। तो संगवारी हो, ये हरे मोर मायके के आलीशान नजारा, देख सकथव आप मन ह, कतेक सुग्घर दृश्य हे संगवारी। इहाँ आबे ना त मन ह एकदम गदगद हो जाथे संगवारी हो। हरा टाइम नइ हे, एकर सेती मैं ह थोड़ा जल्दी जल्दी दिखावत हव संगवारी हो। देख सकथव, ये हरे ऊपर के डिजाइन, ये कुछ इस प्रकार से लुक हे संगवारी हो। ये हे पूरा हॉल हे संगवारी हो। अउ ये तरफ आप मन देख सकथव, वो रूम हरे, वो बेडरूम हे संगवारी हो। ये दे। अभी मोर बहू मन ह गे हे तीजा, अउ अभी ओमन आए नइ हे, अउ हमन ह जावत हन संगवारी हो अपन घर। त मैं आप मन के लिए, अउ एक कमरा ये हरे संगवारी हो, त कुछ इस प्रकार के लुक हवे, देख सकथव आप मन ह। ये अउ एती दो रूम हे, एक रूम ये डहरे संगवारी हो, अउ एती से फिर बाथरूम निकले हे, देख सकथव कुछ इस प्रकार से। अउ एक कमरा अउ ये संगवारी हो, ये एक कमरा अउ ये सीढ़ी जाथे संगवारी हो ऊपर, देख सकत हो आप मन, पूरा ऊपर गे हे छत म संगवारी हो। अउ एक ठन अउ हॉल हरे संगवारी हो, ये दे, एक ठन अउ हॉल हरे संगवारी हो। त कइसे इस प्रकार से लुक हवय संगी हो, देख सकत हो आप मन। ये हरे मोर मायके के ऊपर वाला घर संगवारी हो। अउ एक ठन एती हे सड़क तरफ आए बर संगवारी हो, ये एक दरवाजा, एला खोल के दिखात हव। फिर एक रूम हे संगवारी हो, एती एक रूम अउ, ये दे, एक रूम अउ हे संगवारी हो। देख सकत हो आप मन, एक रूम अउ हरे संगवारी हो, अउ देखत हो सड़क पूरा दिखत हे यहाँ से। ये बाथरूम जाथे संगवारी हो, देख सकत हो आप मन ह एती। चलो, ये हरे फाइनल लुक। हाव, चल दिखाए हम। ये हरे नीचे के घर संगवारी हो। ओहू कमरा हे, ओहू कमरा हे, ओहू कमरा हे, ओहू किचन हे, अउ साइड में घलो दो कमरा हे संगवारी हो। ओती हे बाथरूम, ये हरे किचन संगवारी हो। ये हरे सोलर पैनल, ये हरे सोलर पैनल संगवारी हो। ये हरे नींबू के पेड़, ता फूले हे संगवारी हो। वाह, गजब सुग्घर फूल फूले हे संगवारी हो। अउ कोचई पत्ता त संगवारी हो, ये रहिस हे मोर मायके के होम टूर। कइसे लगिस कमेंट करके जरूर बताहू। अउ अपनेच महतारी बोली भाखा म ब्लॉग वीडियो देखे बर हमर चैनल सीजी व्लॉगर नीता ला झटकुन सब्सक्राइब करव। त चलो, बहुत जल्दी मिलहूँ अगला ब्लॉग वीडियो में। तब तक के लिए जय जोहार ले लो संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। स्वस्थ रहो, मस्त रहो अउ मोर वीडियो ला देखते रहो संगवारी।